डार ते टुटल महार ते एतबार न कजे नीलामी चोरे ते पुलिस जे थोरे ते अदाब दिल जे दौरे ते एतबार न कजे उस्ताद अनजान ते टोटली भाण ते भुतेवान ते एतबार न कजे बेटूड़ीअ जे खाइण ते दरिया जे पाइण ते औरत दाइण ते एतबार न कजे मुल्ला जे हौल ते बिजलीअ जे पोल ते अदा ॿियो सोनारे जे तोल ते एतबार न कजे बेगुणे जे गुण ते बेगुणे जे गुण ते भंग जे प्याले ते अंदर जे काले ते पठान लाले ते एतबार न कजे पेटूड़ीअ जे खाइण ते उस्ताद अनजान ते टोटली भाण ते भुतेवान ते एतबार न कजे नसीराबाद जे लारीअ ते भगल तगारीअ ते अनजान जी ओसारीअ ते एतबार न कजे अजो के सहाफियत कुरानी मुसाफियत अदाब ढल जे माफियत एतबार न कजे कसमिय जी बात ते ऊंदा ही रात ते मुहाजिर जी जात ते बे एतबार न कजे भंग जे प्याले ते पठान लाले ते भंग जे प्याले ते पठान लाले ते अंदर जे काले ते एतबार न कजे मेडिकल स्टोर ते मानू गिला खोर ते विढ़ा के ढोर ते एतबार न कजे लुकमान चवे लाह ते पंजे हिन साह ते अदा ॿियो बरोचन जे ठाह ते बे एतबार न कजे गाल दिल सां न लगे पैसा वापस रह सकी वॾे सुमर खान इन पाकन शेरन जे फरमाइश थी आहे इन जे वॾे असांजो रूह आहे अञा बि अर्ज़ कयो आहे इन साॻे शाइर त पासो कजे कहिड़ी कहिड़ी शइ खां कहिड़े बि ॾोह खां कहिड़े बि ॾोह खां कंहिंसां बि ड्रोह खां फसादी गिरोह खां पासो कजे ॿुधाई कूड़ खां सामो मिटीअ धूड़ खां कुते जे रूड़ खां पासो कजे कूड़े कसम खां डिस्को इसम खां यज़ीदी इसम खां पासो कजे सिगरेट नोशीअ खां नशे बेहोशीअ खां रहज़नी रूपोशीअ खां पासो कजे हराम जे खाइण खां बेसुरे ॻाइण खां औरत ॾाइण खां पासो कजे धोखेबाज़ दलाल खां अजाई अहवाल खां टोकई मकाल खां पासो कजे उबते कानून खां चोरी फुर खून खां जगह ज़बून खां पासो कजे अमीर रवाजीअ खां कुरानी काज़ीअ खां मुनाफिक निमाज़ीअ खां बि पासो कजे हाकिम बेदाद खां बेअदब औलाद खां कूड़ी फरियाद खां पासो कजे लुकमान चवे लबाड़ी खां डॉक्टर अनाड़ीअ खां बरंदड़ उमाड़ीअ खां पासो कजे यारी न चइजे कलर जो बनीअ जो खपाए थो हथ ते अदा सुमर निभावो हारी सो हारी न चइजे गुसी महल जवानन खां बि वेंदी आहे कॾहिं पर सुरीले खे झट में मयारी न चइजे लगन बाटे थपड़ त वधाए पियो संगीती सुरीलो सो हरगिज़ ॾोहारी न चइजे करे फुर ऐं खणी औरत ते हथ अड़े सधारे लजी का कंधारी न चइजे
रुगो सूर हिन में ऐं ख्वारियूं ड्रिबाई इहो इश्क बारनि जी बारी नचे दे लाहे पट को पी जो शहपर वटे थुक थई पुट बेअफाला को ॾिसे मर्द मां औरत थियण फैशन थियो चट शहपर कन में वाला को ॾिसे मान जन समझियो औरत थियण ही सिंधी शायर आहे सिंध जी सकाफ़त पियो ॾसे त सिंध जी सुञाणप कहिड़ी आहे ॾिसी त मुंहिंजो दादलो दोस्त आहे हाणे मिड़ई अशरफ बादशाह माण्हू आहे वो शौक़ मां पियो कराए दोस्त अॼु कराया त न त रखियल हूंदा त वॾा शहर चट शहपर कन में वाला को ॾिसे पंहिंजो पंहिंजे जे वञे घर तॾो ॾियनि पर दर जे घिटिन ते त लाला को ॾिसे सिंधी कर्ज़ी बैंक जा वाणी संदो निकता सिंधन जा ॾेवाला को ॾिसे सिंधी कर्ज़ी बैंक जा वाणी संदो अदा निकता सिंधन जा ॾेवाला को ॾिसे माल खाई की न ओ गिराई ॾिनऊं ली गिला ऐं ॿिया जियाला को ॾिसे नालो न खणबो माल खाई की न ओ गिराई ॾिनऊं अदा ली गिला ऐं ॿिया जियाला को ॾिसे ज़ख्मी ज़ख्मी दिल ड्रिवाई जी मगर पोइ बिगाए यर जमाला को ॾिसे शाद तोखे शाद कजे कीअं कजे दिले नाशाद तोखे शाद कजे कीअं कजे चमन चवी थी दाबाद कजे कीअं कजे जे कुत्ता पंहिंजे खड़ जा उहे लूसी निकता त पोइ घर रहज़न खां आज़ाद कजे कीअं कजे मशहूर जे कुत्ता पंहिंजे खड़ जा उहे लूसी निकता त पोइ घर रहज़न खां आज़ाद कजे कीअं कजे रुगो काबे ऐं मस्जिद में खुदा कोन्हे को त पोइ ज़ाहिद पंहिंजो उस्ताद कजे कीअं कजे जिते मस्जिद जे हिकिड़ी सिर ते विकामे जन्नत उते मिस्कीन संधी इमदाद कजे कीअं कजे वफा जे राह में दोदा बशीर शहीद थींदा वञनि उन्हनि जे खून संधो दाद कजे कीअं कजे ड्रिबाई हौसला घुर्जन जबल खे ॾारे विझूं अल्लाह क़ौम खे फरहाद कजे कीअं कजे रिश्तन जो तक़दुस ऐं मुहब्बत न रही आ अदा भाव भेण जी बिहाणे शनाख़त न रही आ ॾाढी पटाइणी थई त करबो नसीहतूं बुजुर्ग ऐं समझदार जी इज्जत न रही आ हिकु चाहे संद साड़िया ॿियो कणकुन में कलर यूरिया माण्हू था उहो खाइनि ताक़त न रही आ मर्दन संभालिया होटल आज़ाद ज़ाइफूं पाबंद हिजाबन जी औरत न रही आ शाइर वहीं रिबाई त सच पाण खे बिचो त शाइर जे कलम में भी शराफत न रही आ हिकु सिंध जो अलमनाक वाक़ियो मासूमड़ी न्याणी सां ॾाढा ई जिंसी 5 सालनि जी मीडिया ते ॻाल्हि हले पई अदा सूमर साहब जो हुकुम थियो आहे महाराज भाई जे लाइ पेश पियो कयां त महाराज भाई अर्ज़ कयो ही ज़ुल्म आहे हिन खां वधीक ॿियो वक़्तु पछाड़ी कहिड़ो ईंदो हक़ीक़त आहे अर्ज़ कई ही वक़्तु पछाड़ी जो मुंह हथ ॾिठा पुटनि जा
आई पीउ जी दाढ़ी ही वक्त पछाड़िया ही वक्त पछाड़िया जहिया जणियों ने पायो ऐं मान पो सेखारियो लाडा चयाई लाड मां सिंधू कढी सिंगार उन ही अमड़ के जालिम अड़े कारी करे तो मारियो सोचाई को न पलले त 60 साल कुराड़िया पर ही वक्त पछाड़िया ही वक्त पछाड़िया ही दौर वहशतन जो थियो आदमी बेवहशी मासूमड़ी नियाणी ॾाढाई तैसां जिनसी काॾे शर्म हया वियो गैरत मां ख़ल्क निकती भाव भाव जी ॾिठो मूं अॼु घरवारी ताड़िया ही वक्त पछाड़िया ही वक्त पछाड़िया घर छपर भी हिकिड़ो पर हर को पंहिंजे मुंह सां अदा भाव खां रुठल वा ॻाल्हाए कोन कंहिंसां पुट पीउ खां रुठल वा सस तंग आहे नो खां हिकु आगुर पर हर कंहिं जुदा देगड़ी चाढ़ी ही वक्त पछाड़ी ही वक्त पछाड़ी अगुडो शहर ते हो त हिन शहर में बुरायूं अदा मुंह मोजड़ो वा पंहिंजो छा छा चई ॿुधायूं हिका कुराड़ी उन सां 5 जवान मायूं बाजार में वञी ॾिस पूरी बहराड़िया ही वक्त पछाड़िया ही वक्त पछाड़िया पटकू बचाए पंहिंजो अरे ॾाहो नथी ट्रिभाई अरे बार गरीबाणा गिचीअ न पवई चङाई को जो पुछई त कहिड़ी भर अथई लॻाई तुंहिंजो वञे बिछा थो को मुड़स को भाड़िया ही वक्त पछाड़िया ही वक्त पछाड़िया अज वेठो काना तनेस सदी दई आई बिटा भाकुर प्या पाई दई जे शहर में काथे मिल दई उते गिचीअ में फिट थी वी दई आई वडी होटल ते वठी अहिड़ियूं टपुलियूं वठी ॾींदई अदा पंहिंजी ॻाल्हियां साॻी चवंदई ऐं बिल तो खां ॾियारींदई पर पोयां ॻाल्हियूं ॾींदई थी आमुया में बीमारी अॼु चाहे जेको बजियारी चार में मुठ जी वारी अॼु चाहे जेको बजियारी चार में मुठ जी वारी अॼु चाहे जेको बजियारी प्यार में मुठ जी वारी अॼु चाहे जेको बजियारी संगत न तार निहारा ये सी सवानो टेगाड़ा ओ हले संगत न तार निहारा ये सी सवानो टेगाड़ा भल बाटर हुजनी जाड़ा बस थी दे किराया भाड़ा अथई ॾाढा पाटूराड़ा खाई खाई थी गई मारा बटनी हथ बहवा ताड़ा हदा पो मुड़सन का मुंह वारा पया खिलंदई ओड़ा पाड़ा इहा यारी रहे पर खारिया अॼु चाहे जेको बजियारी चार में मुठ जी वारी अॼु
चाहे भीगे जो को भाई अजो सावन जी असर आई केड़ी पहदी कई तो साई तो बेहुसन पुठा कई तबाही वही घरदार पर दिखाई कान पोयन ले छई पाई दिनी घर के तो बुहारी आज चाहे तो बनी यारी यार पे मुझे दीवारी आज चाहे तो बनी यारी सारे करे कम सारे करे कम mama, mama papa, mama dada, pada pada nini, dari dari sasa.